हमारे इस चैनल डीजे बालकृष्ण प्रोडक्शन हाउस को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे। जय हो जय हो बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे, बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे। जगह जगह बीच गुलाल करिया, जगह जगह बीच गुलाल करिया, ओ गुलाल करिया बधैया बाजे, हो बधैया बाजे। बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे, बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे। दादाजी के ले बाबा के ले कि बाबा जी लुटाते भगवान दान सुनहरा। बाबा जी लुटाते भगवान दान सुनवा, भगवान दान सुनवा। अभी दादी माँ के ले बउआ के दादी माँ, बउआ के दादी नग चली ते गगन माँ, बउआ के दादी नग चली ते गगन माँ, बउआ के दादी डगर डगर बीच गुलाल करिया, हो गुलाल करिया बधैया बाजे, हो बधैया बाजे। बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे, बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे। और आगा कही ये पियर पियर सोधी ये सब हो बाबा सब महीने रही थी कही कि बाबा जी के सोफे हो पियर पीतांबर, हो दादा जी के सोफे, हो दादा जी के सोफे हो पियर पीतांबर, हो पियर पीतांबर। और बउआ के दादी माँ के लिए कही कि बउआ के दादी माँ, हो बउआ के दादी माँ लाल पियरे चुनरिया, बउआ के दादी माँ लाल पियरे चुनरिया, बउआ के दादी माँ। डगर डगर बीच गुलाल करिया, हो डगर डगर बीच गुलाल करिया, हो गुलाल करिया बधैया बाजे, हो बधैया बाजे। बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे, बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे। बहुत बढ़िया। जय हो। सब लोग